श्रीमद्दक्षिणकालिका स्तोत्रम्। ओम कृशोदरि महाचंडी मुक्तकेशी बलिप्रिय कुलाचार प्रसन्नस्य नमस्ते शंकर प्रिय घोरदंष्ट्रे कोटराक्षि कीटी शब्द प्रसादिनी घोर घोर वैश्वारे नमस्ते चित्तवासिनी बंधुक पुष्प शंकाशे त्रिपुरे भयनाशिनी भाग्योदय समुत्पन्ने नमस्ते वरवंदिनी जय देवी जगद्धात्री त्रिपुरद्ये त्रिदेवते भक्तिभ्यो वरदे देवी महिषग्नि नमस्तुते घोर विघ्न विनाशाय कुलाचार समृद्धये नमामि वरदे देवी मुंडमाला विभूषणे रक्तधारा समाकिरणे करकांची विभूषिते सर्व विघ्न हरे काली नमस्ते भैरव प्रिय नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुर भैरवी भिन्नंजना चय प्रख्ये प्रवीणा शावा संस्थिते गलर्छोनित धारा भीस्मरानन शरुरुहे पिनुन्नाता कुचद्वंदे नमस्ते घोर दक्षिणे आरक्ता मुख शांताभिर्नेत्रालिभिर्विराजिते शपद्वायादितोत्तंशे नमस्ते मदबीबले पंचाशन्मुंड गठित माललोहित लोहिते नामोनि विशोभड्डे नमस्ते विष्णुसेविते शवास्थीकृत केऊर शंख कंकन मंडिते शवापक्ष समारूरे नमस्ते विष्णु पूजिते शवमंशवितग्राशे शैत्यहाशे मुहुर्मुहु मुख शीघ्र स्मिता मोदे नमस्ते शिववंदिते खड्गमुंडाधरे वामे शिव्ये भयावरप्रदे दन्तूरे च महारुद्रे नमस्ते चण्डनादिते त्वंगति परमा देवी तंगमाता परमेश्वरी त्राहि वं करुणाचन्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभा जयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कवेकरणादिकम् अनधीतगतं विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे राज्यं देहि जयं देहि पुत्रं दारं धनं सथा देहन्ते देहि मे मुक्तिं जगन्माता प्रसीद मे ओम मंगला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हेमावती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्रह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वराही वासली चंडी त्वं जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवत्येक जटेति च लोकोत्तरेति कालेति गीयते कीर्तिभिः सदा यथा काली तथा तारा तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेद देवी त्वं कालिका पुरा एकद्वित्रिविधा देवी कोटिधनन्तरूपिणी अङ्गीकरिणमभेद कालिकेति प्रगीयत शम्भु पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापलिर्जत्पितं स्तोत्रं कामस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रं दारं धनंस्तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि मां दक्षिणकालिके जशङ्कुज्यः पठत् स्तोत्रं दिवा वा रात्रिसन्ध्यो धनं धन्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः इति महाकालविरचितः श्रीमद्दक्षिणकालिका स्तोत्रं समाप्तम्।